बडले दी राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, सारें गी नमस्ते। ते इक दिन होर दी शुरुआत होई गेई ऐ। सब्जियां अगर कट्ठियां खरीदो ते फिर उ'नेंगी स्टोर करने दा बड़ा स्यापा रौंह्दा, धोइयै, सकाइयै, फ्ही उ'नेंगी रक्खो। इक पुट्ठा स्यापा एह् बी ऐ, हर सब्जी दा बक्ख सिस्टम होंदा ऐ, कि'यां उसी स्टोर करना कि ओह् ताज़ी र'वै। अज्ज में तुसेंगी सखानी आं साबूदाना बनाना। पैह्लें इक दिन पैह्लें इसी सेड़ना पौंदा ऐ जां फिर कुछ घैंटे पैह्लें सेड़ो ताकि एह् साफ्ट होई जा। ते एह्दे च तुस अपनी मनपसंद सब्जियां पाई सकदे ओ। ते कढ़ी पत्ता में ज़रूर पान्नी आं, इक ते एह् हैल्दी बी होंदा ऐ ते एह्दा टेस्ट बड़ा इन्हांस होंदा ऐ। घर लाए दा ऐ ते ताज़ा तोड़ियै ते ताज़ा गै इसी बिंद धोई लैन्ने आं, की के मिट्टी होई जंदी ऐ बड़ी, बाह्र लग्गे दा ऐ। ते सब्जियां तुस जिन्नी मर्ज़ी पाओ, बड़ा सोआद आंदा ऐ। कन्नै एह्दे च हींग ऐ, सरेआं ऐ ते जीरा ऐ, कच्ची मुंगफली ऐ, नट्स एंड ड्राई फ्रूट तुस कोई बी पाई सकदे ओ। में सिर्फ सौंगी पाई ऐ ते प्याज कट्टे न। ते सब तो पैह्लें तेल जि'यां कि सड़ी लैंदा, गर्म होई लैंदा ऐ, ते एह्दे च हींग, जीरा, सरेआं, सैल्ली मर्चां ते मुंगफली ते सौंगी पाइयै इ'नेंगी बिंद सौते करी लैन्ने आं। जि'यां एह् सौते होई जंदे न ते तुस अपनी मनपसंद जो बी सब्जियां पाना चांह्दे ओ, जो तुं'दे बच्चें गी पसंद ऐ, ओह् पाई सकदे ओ। सब तो पैह्लें प्याज पाना ऐ में। ओह्दे बाद में गाजर, आलू, शिमला मिर्च जो घर अवेलेबल हियां, ओह् सब्जियां में कट्टियां। तुस होर बी पाई सकदे ओ एह्दे च, मटर दा बी बड़ा सोआद आंदा, मटर बी पाई सकदे ओ। निक्की निक्की गोभी कट्टियै पाई सकदे ओ, बीन्स एह्दे च बड़ी सोआद लगदियां न, पनीर सोआद लगदा ऐ। ते इ'यां बड़ी हारी सब्जियां जो बच्चें गी पसंद ऐ ते ब्हान्ने कन्नै बच्चे खाई लैंदे न। ते बिंद होई लैंदे न सब्जियां ते फिर एह्दे च असें मसाले पाने न। बड़े सारे मसाले निं पाने न, थोह्ड़ा जेह्ड़ा एह्दा सोआद ऐ, सटल रौह्ना चाहिदा ऐ। लून पाया में, लाल मर्च पाई ऐ, बिंद हारा बिल्कुल बसार पाया ऐ, की के अगर बसार नेईं पाओ ते कलर बड़ा शैल आंदा ऐ, वाइट वाइट रैड कलर आंदा ऐ। ते सब किश मसाले पाइयै मिक्स करी लैता ऐ ते ओह्दे बाद जेह्ड़े असें सेड़ियै रक्खे दे हे, ओह् साफ्ट होई गेदे न हून साबूदाना, ओह् पाइयै इसी रक्खी ओड़ो। ते जेल्लै एह् सब होई जा ते मुश्कल कन्नै 5 मिंट तुसें रक्खनी ऐ, एह् त्यार होई जंदे न। एह्दा कलर इकदम चेंज होई जंदा ऐ, जि'यां पर्ल होंदे न, क्रिस्टल होई जंदे न साबूदाना। में पनीर पाना भुल्ली ही पैह्लें ते हून पाया ऐ। ते बस साबूदाना त्यार होई गेआ ऐ। ते आओ करने आं फिर सवेरे दी चाह् दी त्यारी, लैमन ग्रास आह्ली मेरी फेवरेट चाह्। चाह् बिंद गड़कदी ऐ ते कन्नै गै कन्नै होर न्योड़े दी त्यारी बी करनी ऐ। दाल सब्जी जो बनानी ऐ कन्नै कन्नै ओह् बी त्यार करनी ऐ। जेल्लै धोड़ी चाह् पीनी ऐ ते साढ़ा ओह् न्योड़ा त्यार होई जाना ऐ। एह् अर्ली मार्निंग लाइट ब्रेकफास्ट चाह् कन्नै जेह्ड़ा चलदा ऐ ब्रंच, ते ओह्दे कन्नै असें फिर न्योड़े दी त्यारी करनी ऐ। अज्ज दाल चाढ़ी ऐ ते दाल धोई लैन्ने आं। ते तुसेंगी पता हर चीज़ अस त्रै बारी की धोन्ने आं, चौल, दाल अस त्रै बारी धोन्ने आं हर चीज़। एह्दे पिच्छें बी इक गल्ल ऐ, तुस ओह् अगर तुसेंगी पता ऐ ते दस्सेओ। एह् साबूदाना जेह्ड़ा बनियै त्यार होई गेआ। ते दाल बनाना ते वैसे सारें गी आंदा ऐ। में दाल पैह्लें बुआलियै फ्ही तड़का निं लान्नी आं, में तड़का लाइयै फ्ही दाल बी कन्नै पाई ओड़नी आं। जल्दी बी बनी जंदी ऐ, डबल टाइम बी निं लगदा ते सोआद बी मिगी लगदा ऐ कि उ'आं बनाने कोला बुआलियै इ'यां सोआद मता एह्दा आंदा ऐ। ते बस थोम पाया, प्याज पाए ने, टमाटर पाए ने, इक सैल्ली मर्च पाई ऐ ते बस बाकी सुक्के मसाले, लून, बसार, मर्च ते होर ते में किश पान्नी निं आं। इक सुक्का धनिया जरूर में पान्नी आं, ओह् ब्यून सुक्का पाओ, गिल्ला, पत्ते आह्ला जो मर्जी पाओ, सोआद बड़ा शैल आंदा ओह्दे कन्नै। ते बस एह् मसाला जेल्लै भुज्जी लैंदा ऐ ते एह्दे च दाल पाइयै सीटी लोआई लैन्ने आं। दाल ते वैसे सारें गी बनानी आंदी ऐ, पर में आखेआ चलो गल्ल चला दी ऐ ते दाल बी बनाने। जेल्लै धोड़ी दाल दी सीटी लग्गनी ऐ, चौल सेड़ी लैन्ने आं ते फिर साढ़े कढ़ाई च चौल बी बनी जंदे न। ते अज्ज तुस दिक्खी लैओ चौल बी कि'यां कढ़ाई च में बनाए न। देसी घ्यो दा चिमचा पाया ऐ, ओह्दे उप्पर में हिंग पाई ऐ, जीरा पाया ऐ ते जेह्ड़े सेड़े दे चौल हे ओह् पाए न ते ओह्दे उप्पर हून बस माड़ा हारा लून पाना ऐ ते पानी पाइयै ढक्कियै रक्खी ओड़ने न ते चौल होंदे रौह्ने न। खंड बी डब्बे च अज्ज मुक्की ही, ओह् बी रीफिल कीती ऐ। दिक्खो, चौल कढ़ाई च बनियै त्यार होई गे न ते मेरा अज्ज दा न्योड़ा बी त्यार होई गेआ। तुस ओह् बी दिक्खी लैओ, दाल, सब्जी, फुल्का, देसी साढ़ा खाना, ओह् बी त्यार होई गेआ ऐ। चैनल गी सब्सक्राइब जरूर करेओ। यूट्यूब पर बी डुग्गर मलाटी दे नांऽ ऐ, इंस्टाग्राम, फेसबुक पर बी डुग्गर मलाटी दे नांऽ ऐ। तुस सारी जगह पेज फालो करो, सारें कन्नै सांझा बी करो। जय।